प्रोग्राम टाइम लाइन से गॾु आऊं आहियां असद मुमताज़। नाज़रीन, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस फ़ाइज़ ईसा जी सरबराही में ताहयात नाहिली केस जे बाबति 7 रुकनी बेंच जी अॼु लार्जेस्ट बेंच जेका आहे उन ॿुधणी कई आहे ऐं ॿुधणी दौरान चीफ जस्टिस अहम तरीन रिमार्क्स ॾिना। उन में हिकिड़ो रिमार्क्स इहो बि आहे त जॾहिं आइन में इहा शइ आइन में इहा ड्यूरेशन जेका आहे उहा दर्ज न आहे या ॾिनी न वई आहे त पोइ इहो त फ़ैसिलो अदालत ॾिनो त पोइ छो न हिन खे रिव्यू कयो वञे। हिकु त इन ते ॿियो इन चीफ जस्टिस इहे पिणु रिमार्क्स ॾिना जॾहिं हिकु शख़्स के मिलियल सज़ा जेका आहे उहा भोगे चुको आहे त पोइ ॿीहर चूंड विढ़ण जे अहल छो नथो थिए। हिन मामले ते ॻाल्हाईंदासीं ऐं हुन असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे कंहिं तारीफ़ जा मोहताज न आहिनि बैरिस्टर ज़मीर घुमरो साहब, पाण सिंध जा अॻूणा एडवोकेट जनरल आहिनि, मुमताज़ कानूनदान आहिनि। हुन सां गॾोगॾु असांखे जॉइन कंदो साईं यासीन आज़ाद साहब, पाण सुप्रीम कोर्ट बार जा साबिक़ सदर आहिनि, ऐं असांखे जॉइन कंदो असलम गौरी साहब, पाण JUI जा मरकज़ी अॻवान आहिनि, मरकज़ी तर्जुमान आहिनि। ज़मीर घुमरो साहब, अव्हां खां प्रोग्राम जो आगाज़ पिया कयूं। कीअं पिया ॾिसो अॼु जेका 7 रुकनी लार्जेस्ट बेंच ॿुधणी कई आहे उन में चीफ जस्टिस जा इहे रिमार्क्स आहिनि त हिकु शख़्स जंहिंखे सज़ा मिलियल आहे उहा जॾहिं सज़ा भोगे थो पियो त उनखां पोइ हूअ चूंड जे अहल छो नथो थिए। ऐं ताहयात जेको नाहिली वारो मामिलो आहे उहो अव्हांखे लॻे थो पियो त हाणे उहो एग्ज़िस्ट करे सघंदो या अदालत इन नहज ते पहुती आहे त इन मामले खे हाणे सॉर्ट आउट कयो वेंदो? ॾिसो, जेको आर्टिकल 62 आहे उन में पंहिंजो डिस्क्वालिफिकेशन जो पीरियड कोन्हे लिखियलु। जी सर। उन में इहो लिखियलु आहे त सादिक़ ऐं अमीन हुजे। हाणे उहो जेको आहे सो कोर्ट जे फ़ैसिले में उन्हनि खे जेको आहे सो डिक्लेयर कयूं सादिक़ अमीन न आहिनि, उहे पंहिंजो ताहयात न हलनि। जेको तरीन साहब वारो फ़ैसिलो आयो या नवाज़ शरीफ़ वारो आयो। जी सर। त उन में वरी जेको आहे सो पार्लियामेंट इलेक्शन एक्ट आंदो, उन में 5 साल सज़ा कयूं। ऐं उन खां पोइ जेको आहे सो जीअं त कोर्ट जो फ़ैसिलो आयो ऐं सुप्रीम कोर्ट जेको आहे सो उन पिटीशन खे पाण वटि आहियूं त असां इन क्वेश्चन खे जेको आहे डिसाइड करणु चाहियूं था। जी सर। उन क्वेश्चन खे हाणे सुप्रीम कोर्ट वेठी आहे त बाबा इहे आर्टिकल्स जेके 62, 63 इहे विधियूं, इहे जनरल जा विधियूं। जी। ऐं पंहिंजो शरीयत कोर्ट वारी बि जेका आर्टिकल इहो जनरल जा विधी ऐं हिकिड़े फ़ैसिले में सुप्रीम कोर्ट इहो ई चयो आहे त पोइ जेको आइन जा ओरिजिनल प्रोविजन्स आहिनि उहे प्रिवेल कंदा। ओरिजिनल प्रोविजन्स त इहे आहिनि कोन। ऐं पंहिंजो मियां साहब खे अड़ी तरमीम में बि ज़रदारी साहब इहो चयो त 62 ऐं 63 जेको आहे उहे डेमोक्रेसी जे ख़िलाफ़ आहिनि, स्पिरिट जे, उहे कंहिं बि मुल्क में ईअं न आहिनि। उन जे करे उन्हनि खे असां अमेंड कयूं, पर उन ते शायदि मुस्लिम लीग नवाज़ उन वक़्तु जेको आहे सो एग्री न थी। ऐं हींअर जेको आहे सो इहो सॼो बार अची कोर्टनि ते पियो आहे ऐं मुंहिंजे ख़्याल में जेका 7 रुकनी बेंच आहे उनखे डिसाइड कंदी फॉर ऑल टाइम्स कम त जेको राइट ऑफ रिप्रेज़ेंटेशन आहे उहो तमामु कॉन्स्टिट्यूशन में वॾो राइट आहे। बिल्कुलु त राइट ऑफ रिप्रेज़ेंटेशन खे तव्हां लिमिट नथा करे सघो कंहिं तरीक़े सां। ऐं उहो जेकॾहिं तव्हां लिमिट नथा करे सघो त उहो पंहिंजो फॉर ऑल टाइम्स कयो त को बि माण्हू जेको आहे सो कंहिं फिल्मजी ग्राउंड्स ते जेको आहे सो डिस्क्वालीफाई न थिए। इहो जमहूरियत जो जेको आहे सो इंडिया में जेको आहे सो इवन फूलन देवी जेको आहे जंहिंजे 350 जा क़त्ल जा केस हुया, उहा जेको आहे सो पार्लियामेंट जी मेंबर थी वई, उन्हनि खे विहारियो, उहा डिस्क्वालीफाई कोन थी। त जमहूरियत में जेको आहे सो जेका इहा लिमिटेशन आहे राइट ऑफ रिप्रेज़ेंटेशन ते उहा बंदि थियणु घुरिजे। ऐं इन सिलसिले में सुप्रीम कोर्ट जेकॾहिं इहो केस हलाए थी त मुंहिंजे ख़्याल में भली पंहिंजो उनखे इंटरप्रीट करे त आर्टिकल 62, 63 तहत जेको राइट ऑफ रिप्रेज़ेंटेशन खे उनजी जेका इंटरप्रिटेशन थींदी उहा रिस्ट्रिक्टिव इंटरप्रिटेशन थींदी आर्टिकल 62 ऐं 63 जी, छो त इट अफेक्ट्स राइट ऑफ रिप्रेज़ेंटेशन। त उन्हनि आर्टिकल्स खे एक्सपेंसिव जेका इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्ट ॾिनी आहे अॻिलनि जजमेंट्स में, उहा मुंहिंजे ख़्याल में इन 7 मेंबर बेंच लाइ क्वेश्चन आहे त जेको आहे उहा एक्सपेंसिव इन्हनि आर्टिकल्स जी जेका वाइड इंटरप्रिटेशन आहे उहा कीअं थी सघे। जेको राइट ऑफ रिप्रेज़ेंटेशन खे इहे आर्टिकल्स लिमिट कनि थियूं त मुंहिंजे ख़्याल में इहो जेको आहे सुप्रीम कोर्ट में केस हले थो उनखे इंटरप्रीट करे छॾींदी। अच्छा ज़मीर साहब, अॼु जॾहिं इहा ॿुधणी पई थिए त उन दौरान अटॉर्नी जनरल पिणु इहा रिक्वेस्ट कई अदालत खे त जेको आर्टिकल 62(1)(f) आहे ताहयात नाहिली वारी जेका तशरीह आहे उन तशरीह वारे फ़ैसिले जी जेका आहे उहा पिणु ॿीहर उनजो जाइज़ो वरितो वञे। त अव्हां छा पिया सम्झो त हाणे अटॉर्नी जनरल बि ॼण त साॻी सिमत में आहे ऐं पंहिंजो कोर्ट जो आहे कि हिन वक़्तु ताईं रिमार्क्स आया आहिनि उहे बि शो था कनि त हीअ हिकु ताहयात नाहिली वारो मामिलो आहे, उहो हाणे घणी देरि बीही न सघंदो।
ड्यूरेशन केतिरी भला हुजणु घुरिजे? छा बाक़ी ॿियनि दुनिया में बि ताहयात नाइली वारो मामिलो आहे या सिर्फ़ु इहो सिर्फ़ु पाकिस्तान ताईं महदूद हो? जेको कन्वेक्शन ते जेको आहे उहो त ड्यूरेशन लिखियलु आहे उन में पंहिंजो उन ई आर्टिकल्स में ड्यूरेशन लिखियलु आहे, किन में 2 साल आहे, किन में 5 साल आहे, उहो मुख़्तलिफ़ जेको आहे सो नोयत ते आहे, अफेंस जी नोयत ते आहे। बाक़ी किथे बि जेको आहे सो आर्टिकल 62 में ताहयात नाअली लिखियलु ई कोन्हे का। उनखे जेको आहे सो बि त जेको आहे सो तव्हां एक्सपेंसिव जेको आहे उनखे इंटरप्रिटेशन ॾेई कोन था सघो, छो त उन सां राइट ऑफ रिप्रेज़ेंटेशन माण्हुनि जो मुतासिर थो थिए। तव्हां पॉलिटिकल पार्टीज़ जे हेड्स खे, तव्हां पॉलिटिकल पार्टीज़ जे जेको आहे सो उहिदेदारनि खे जेकॾहिं डिस्क्वालीफाई कंदव त उन्हनि जो इलेक्शन ते असरु पवंदो ऐं उन सां जेको आहे सो माण्हुनि जो जेको पॉलिटिकल राइट आहे तो पार्टिसिपेट इन इलेक्शन ऐं राइट ऑफ रिप्रेज़ेंटेशन आहे उहो मुतासिर थींदो। त शुरूअ में इहो जेको आहे सो मौक़ुफ़ हुयो डेमोक्रेटिक माण्हुनि जो या जेके कॉन्स्टिट्यूशन में बिलीव कनि था त इन्हनि आर्टिकल्स खे एक्सपेंसिव इंटरप्रिटेशन ॾिनी वञे, माण्हुनि खे डिस्क्वालीफाई न कयो वञे फॉर लाइफ। त मुंहिंजे ख्याल में उन ई सिलसिले में इहा इंटरप्रिटेशन अची वेंदी त जेको आहे सो जॾहिं त आर्टिकल में लाइफ डिस्क्वालिफिकेशन जो को प्रोविजन ई कोन्हे त उनखे अहिड़े नमूने सां छो इंटरप्रिट कयो वियो ऐं छाजे लाइ इंटरप्रिट कयो वियो? ज़बीर साहब हाणे इहो ॿुधाइजो त हे छाकाणि त मामिलो प्योरली सियासी मामिलो बि आहे, अदालती क़ानूनी मामिलो त आहे, बल्कि गॾो गॾु हिकिड़ो निज सियासी मामिलो बि आहे ऐं हीअ के ॾींहं आहिनि उहे चूंड जा ॾींहं आहिनि। हाणे चूंडनि वारो 2-3 मरहलो शुरू आहे। तव्हां सम्झो पिया त टाइमिंग भला इम्पोर्टेंट आहे इन हेयरिंग जी, या सम्झो पिया त इहो इतफ़ाक़ थियो आहे त चीफ जस्टिस जे अचण सां इहो केस थियो, इन जो कोई चूंड जे मामले में को असर अंदाज़ न थींदो फ़ैसिलो? उन में ॾिसो इहो त कंसेप्शन रहियो आहे या इहो त इम्प्रेशन रहियो आहे त जॾहिं सेंट्रल पंजाब जी लीडरशिप हूंदी आहे त पोइ फ़ैसिला डिफरेंट हूंदा आहिनि ऐं हीउ जेको टाइमिंग जो फ़ैसिलो आहे मुंहिंजे ख्याल में इहो घणे अरसे खां इन मामले खे जेको आहे सो टेकअप कयो वञे हा। पर जेकॾहिं हींअर बि टेकअप कयो वियो आहे त ठीकु आहे, दुरुस्त आहे, सुप्रीम कोर्ट जेको आहे सो उनखे टेकअप कयो आहे त इन में जेको अभाम आहे उनखे ख़तमु कयो वञे। बाक़ी जेको इलेक्शन जो शेड्यूल आहे उहो त 12 पंहिंजो तारीख़ ते जेको आहे सो फाइनल लिस्टूं लॻंदियूं, उन में टाइम आहे। मुंहिंजे ख्याल में उन खां अॻिलो फ़ैसिलो अची वेंदो त आर्टिकल ते जेको शार्ट पंहिंजो डिसीशन ॾींदा जेको फौरी तौर ते, उन में जेको आहे सो इहो तय थी वेंदो ऐं उन खां पोइ जेके नॉमिनेशन पेपर्स आहिनि जिन माण्हू जेके फेस कनि था जेको आहे सो डिस्क्वालिफिकेशन, उन्हनि जा नॉमिनेशन पेपर्स बहाल थी वेंदा। ऐं ज़बीर साहब भला हाणे हिकिड़ो जेको आर्टिकल 62 ऐं 63 आहे उन ते बि अव्हां जो मौक़िफ़ वठणु असां सम्झो पिया त अव्हां जो ओपिनियन अचे ऐं नाज़रीन बि सम्झणु चाहींदा त हीअ जेके आर्टिकल्स आहिनि इहे अव्हां सम्झो पिया त हिन वक़्तु इन जी अफ़ादियत आहे या अगरि डेमोक्रेटिक फोर्सिस हिकु दफ़ो ॿीहर आयूं त जीअं 18वीं तरमीम थी ऐं हिकु ॾाढो ज़बरदस्त उनजो डेमोक्रेसी लाइ, मुल्क लाइ, क़ौम लाइ हिकु ॾाढो बहितरीनु समर थियो, त अव्हां सम्झो पिया त अगरि डेमोक्रेटिक फोर्स ॿीहर आयूं त इहे शिकूं हाणे बरक़रार न रही सघंदियूं। उहो शुरू खां ई जेको आहे सो इन ॿिन्ही शिकुनि ते एतिराज़ आहे, पॉलिटिकल पार्टीज़ खे बि एतिराज़ आहे, पर पॉलिटिकल पार्टीज़ 18वीं तरमीम में उनखे ख़तमु न कयो ऐं पॉलिटिकल पार्टीज़ उन खां पोइ जेको आहे सो सफ़र कयो उन्हनि आर्टिकल्स जे हवाले सां, छो त उन्हनि आर्टिकल्स जे हवाले सां ई जेको आहे सो वज़ीर आज़म डिस्क्वालीफाई थिया ऐं डेमोक्रेटिक प्रोसेस खे पोइ ते वञिणो पियो ऐं उन जे करे ई जेको आहे सो इहे मसइला थिया आहिनि। त मुंहिंजे ख्याल में इहे आर्टिकल्स जेको आहे सो उन्हनि जी हिकिड़ो त इंटरप्रिटेशन एॾी वॾी वाइड न थींदी ऐं नंबर ॿियो त उहे डेमोक्रेसी ते जेको आहे सो असर अंदाज़ विझनि थियूं ऐं उन्हनि खे जेको आहे पार्लियामेंट जेको आहे अमेंडमेंट आणे सघे थी जेकॾहिं पॉलिटिकल पार्टी जेको आहे उन ते सहमत में अचनि त बाबा जेको आहे सो कंहिं बि माण्हूअ खे जेको आहे उहो डिस्क्वालीफाई न कयो वञे जॾहिं त उनखे कन्विक्शन उन बेसिस ते आई कोन्हे ऐं तव्हां कंहिं माण्हूअ खे जेको आहे सो चवंदव त हू सादिक अमीन आहे। सादिक अमीन त जेको आहे सो पैगम्बरनि जी पंहिंजो वफ़ा आहे, त उन सादिक अमीन जेको आहे सो माण्हू मुकमिल तौर ते कीअं थो थी सघे इंसान जेको आहे उन में इहे बि कंट्राडिक्शन आहिनि रिलीजियस हवाले सां बि। त उहे जेके आर्टिकल्स विधियूं आहिनि उहे जनरल ॿिया विधियूं आहिनि ऐं उन्हनि जी रिस्ट्रिक्टिव जेको आहे इंटरप्रिटेशन थियणु घुरिजे या उन्हनि खे जेके डेमोक्रेटिक कंट्रीज़ ॿिया आहिनि उन्हनि जे प्रैक्टिस मुताबिक़ अमेंड करणु घुरिजे। अच्छा ज़बीर साहब अव्हां जी मौजूदगी जो फ़ाइदो वठंदे, छाकाणि त हीउ मामिलो आइन सां जुड़ियल आहे, कानून सां जुड़ियल आहे ऐं अव्हां जी हिकु दफ़ो ॿीहर असां मौजूदगी जो फ़ाइदो वठंदे हिन मामले ते बि अव्हां जो ओपिनियन चाहींदासीं त हे जेके भला केस नामज़दगी फॉर्म रिजेक्ट पिया थियनि, हिकिड़ी पार्टी जा वॾी तादाद में रिजेक्ट पिया थियनि सिर्फ़ु इन बुनियाद ते त उहे 9 मई वारे वाक़े में मुलविस आहिनि या उन्हनि ते FIRs आहिनि। तव्हां सम्झो पिया त सिर्फ़ु FIRs जे बुनियाद ते कंहिंजा कागज़ रिजेक्ट थी सघनि था पिया या उन जे लाइ इहो उनखे मुजरिम साबित हुजण बि ज़रूरी आहे?
FIR जे बुनियाद ते या पंहिंजो ॿिए बुनियाद ते जेके नॉमिनेशन पेपर्स आहिनि उहे रिजेक्ट नथा थी सघनि ऐं उहे नॉमिनेशन पेपर्स जेसि ताईं कन्विक्शन माण्हू खे नथी अचे ऐं उहो कन्विक्शन बि उहा हुजे जेका आर्टिकल 62 में जेके आहिनि उहे कन्विक्शन हुजनि त उन ते थी सघे थी। अदरवाइज़ त तव्हांजी जेको आहे नॉमिनेशन फॉर्म FIR जे बुनियाद ते FIR इज़ सिंपली एलिगेशन उन जे बुनियाद ते जेको आहे तव्हां कंहिंजे बि नॉमिनेशन फॉर्म खे रिजेक्ट नथा करे सघो छो त जेसि ताईं उहो एलिगेशन जेको आहे कोर्ट में प्रोसिक्यूशन प्लीड नथी करे उन्हनि एलिगेशन जो ज़ाहिर आहे अक्यूज़ जेको आहे उहो डिनाए कंदा उन खां पोइ ट्रायल हलंदो। ट्रायल में जेकॾहिं उहो सबूत पेश पंहिंजो थिए ई कोन थो उनखे कन्विक्शन बि कोन आहे या त FIR जे बुनियाद ते तव्हां कंहिं बि नॉमिनेशन फॉर्म खे रिजेक्ट नथा करे त पोइ अव्हांखे छा पियो लॻे ज़मीर साहब त हे जेको ट्रिब्यूनल में मामिलो वियो आहे त इम्कानी तौर ते छा ट्रिब्यूनल अव्हां सम्झो पिया त हिन जा नॉमिनेशन जेके रिजेक्ट थिया आहिनि उनखे फ़ैसिले खे उहो रद्द करे कंदो रद्द कंदा ऐं उहे मुंहिंजे ख़्याल में लीगली जेको आहे साउंड कोन्हनि जेके नॉमिनेशन फॉर्म रद्द थिया आहिनि उन जे करे बाक़ी जेके ॿिए टेक्निकलिटीज़ जे बुनियाद ते जेकॾहिं उहे रद्द थियनि था ज़ाहिर आहे उहे वरी हाईकोर्ट खां पोइ पंहिंजो ट्रिब्यूनल खां पोइ हाईकोर्ट में वेंदा हाईकोर्ट खां पोइ सुप्रीम कोर्ट में वेंदा इहो मामिलो हलंदो ऐं इलेक्शन शेड्यूल में एतिरो एक्चुअली टाइम कोन्हे माण्हुनि खे उनजे करे इहो इशू थी वियो। त पोइ अव्हां नथा सम्झो त सर अगरि इहो मामिलो डिघो थींदो त टाइम कोन्हे त ख़ुदि मतिलबु इलेक्शन में टाइम कोन्हे त इहो मामिलो किथे रुकिजी त न वेंदो इलेक्शन जे डिले वारो मामिलो त न थींदो सर? मां नथो सम्झां त इलेक्शन में डिले थींदी छो त सुप्रीम कोर्ट जे चवण ते ई जेको आहे डेट ॾिनी वई आहे ऐं इलेक्शन थींदी ऐं उन में ॿी का बि रंडक मुंहिंजे ख़्याल में सुप्रीम कोर्ट बि बर्दाश्त कोन कंदी छो त सुप्रीम कोर्ट जो ई ऑर्डर आहे ऐं उनखां पोइ अॻु में इलेक्शन जेको आहे डिले थी वञनि अनरिप्रेज़ेंटेटिव केयरटेकर गवर्नमेंट्स जेको आहे पावर्स में उहे जेको आहे इलेक्टेड गवर्नमेंट जा पावर्स एक्सरसाइज़ नथियूं करे सघनि असेंबलियूं कोन आहिनि छो त कैबिनेट जेका हूंदी आहे उहो असेंबली ॾांहुं रिस्पॉन्सिबल हूंदी आहे ऐं हींअर जेको आहे जॾहिं असेंबलियूं कोन्हनि त हीअ जेका एग्जीक्यूटिव अथॉरिटी कैबिनेट इस्तेमालु थियूं कनि ऐं उहा मुंहिंजे ख़्याल में कॉन्स्टिट्यूशनल वायोलेशन आहे ऐं इलेक्शन जो शेड्यूल जेको आहे जेको वधी वियो आहे उहा बि कॉन्स्टिट्यूशनल वायोलेशन आहे पर जेको आहे तव्हां ॾिठो हूंदो त सुप्रीम कोर्ट उनखे जेको आहे कंडोन करे चयो आहे त फुल कोर्ट ते तव्हां जेको आहे इलेक्शन करायो ऐं अतर निर्मला साहिब जेको सुप्रीम कोर्ट जज आहे उन चयो त हिन जो बि तव्हां जेको आहे डिटरमिन कयो त हिन जी रिस्पॉन्सिबल केरु आहे जेके अतर निर्मला साहिब जेके कमेंट्स ॾिना उन केस में त इलेक्शन में जेको डेट ॾियण जे हवाले सां जेको आहे मैटर सुप्रीम कोर्ट में हुयो त मुंहिंजे ख़्याल में इन में इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान खे ज़रूरी न आहे त हिकु ई वक़्तु इलेक्शन कराए ज़रूरी न आहे त हिकु ई वक़्तु असेंबली जो मुदो पूरो थिए त मुख़्तलिफ़ वक़्तनि ते जेको आहे मुख़्तलिफ़ लोकल गवर्नमेंट जूं इलेक्शन इवन फेज़िस में थियूं त हिकिड़ी हू चवनि था त असांखे पैसा कोन्हनि उन करे असां सूबनि जूं चइनी सूबनि जूं नेशनल असेंबली जो हिकु महीनो इलेक्शन कराईंदासीं आइन में का अहिड़ी जेको आहे प्रोविजन कोन्हे त तव्हां हिकु महीनो इलेक्शन करायो जेका असेंबली फॉर एग्जाम्पल ॿ साल अॻु में टुटे थी पंहिंजे रीज़न सां टुटे थी त तव्हांखे हुते इलेक्शन कराइणी आहे पंजाब जी असेंबली अॻु में टुटी आहे KP जी अॻु में टुटी आहे हुते इलेक्शन कोन थियूं वरी तव्हां चओ त चइनी जूं असां सूबनि जूं गॾु कराईंदासीं वरी उन में बि डिले कई आहे त मुंहिंजे ख़्याल में मुल्क जे डेमोक्रेसी जो मसइलो आहे कॉन्स्टिट्यूशन जो मसइलो आहे ऐं सुप्रीम कोर्ट अॻु में उन ते फ़ैसिलो ॾेई चुकी आहे ऐं प्रेसिडेंट जे कंसल्टेशन सां इहा इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान डेट ॾिनी आहे ऐं उन ते मां नथो सम्झां त जेको आहे को कॉम्प्रोमाइज़ थींदो। वॾी महिरबानी ज़मीर घुमर साहब ॾाढो तफ़सीली तौर ते जेका ॿुधणी थी आहे सुप्रीम कोर्ट में ताहयात नाअहली केस जे हवाले सां ऐं जेकी फॉर्म रिजेक्ट पिया थियनि उन हवाले सां बि अव्हां ॾाढो तफ़सीली तौर ॿुधायो ऐं अव्हां ॿुधायो त आर्टिकल 62 ऐं 63 जेके आहिनि उहे जॾहिं अरिड़हीं तरमीम पई थिए उन वक़्तु बि पीपल्स पार्टी ऐं ॿियूं जेके सियासी क़ुवतूं उन्हनि जो ख़्यालु हो त इन्हनि खे ख़तमु थियणु घुरिजे ऐं पोइ फ़क़ति नून लीग ऐं नवाज़ शरीफ़ इन ॻाल्हि ते बज़द हुया उनजो पोइ मां नतीजो ॾिठो हींअर बि हिकु ताहयात नाअहली वारो मामिलो आहे उहो लॻे ईअं थो पियो त सुप्रीम कोर्ट इन मामले खे बि सुलझाइण वारे उन में आहे त इहो मामिलो जेको आहे सुलझे ने ताहयात नाअहली जेका इहा बुनियादी इंसानी हक़नि जी लताड़ आहे को बि शख़्स जेको आहे उहो ताहयात नाहिल नथो थी सघे ऐं अॼु सुप्रीम कोर्ट में पिणु चीफ जस्टिस जा इहे अहम तरीन रिमार्क्स हुया त जॾहिं हिकु शख़्स सज़ा भोगे चुको आहे त पोइ उहो सज़ा पोइ उहो ॿीहर चूंड छो नथो विड़ी सघे। प्रोग्राम में अॻिते वधूं था पिया ऐं चूंडुनि जो माहौल आहे ऐं सॼी मुल्क में चूंडुनि जे ॿिए माहौल जे हवाले सां सरगर्मियूं तेज़ पियूं थियनि सियासी पार्टियूं पंहिंजी हिकमत अमली जोड़नि पियूं ऐं इलेक्शन जी मुहिम हलाइण वारे मूड में आहिनि। ॿिए पासे JUI जो सरबराह मौलाना फज़लुर रहमान चूंड मुलतवी जो मुतालबो करे थो पियो ऐं उनखे नज़र पियो अचे त चूंडूं वक़्त ते कोन थींदियूं इहो मामिलो आहे छा
प्रोग्राम में प्रोग्राम हिन हिस्से में असां इन मौजू ते ॻाल्हाईंदासीं। असांखे प्रोग्राम में जॉइन कयो आहे असलम गोरी साहब, पाण तर्जुमान आहिनि JUI जा, मरकज़ी अॻवान आहिनि। असलम साहब, प्रोग्राम में खुश आमदीद सर। जी शुक्रिया जी, मेहरबानी। असलम साहब पहले तो ये बताइए कि क्या मौलाना साहब को और आपकी जमात को ये लग रहा है कि इंतखाबात वक्त पे नहीं होंगे, या आप ये चाहते हैं कि इस वक्त हालात साजगार नहीं है बकौल आपकी नज़र में कि इंतखाबात मुलतवी हो जाएंगे? देखिए, हम मसला इस वक्त हम अपने हालात की बात नहीं कर रहे हैं, हमारे लिए तो बहुत साजगार है, लेकिन वहाँ पर एक तो ये है कि अमन अमान की सूरत बहुत ख़राब है। हमने तकरीबन कोई बाजोड़ में 80 कारकुनों की शहादत हुई है। फिर उसके बाद मुस्तक़ल हमारे एक दो साथी रोज़ाना की रूटीन में शहीद हो रहे हैं। हमें थ्रेट लेटर मिल रहे हैं। खुद गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान ने 4 दिन पहले मौलाना फजल रहमान साहब को थ्रेट लेटर जारी किया, जो आपने भी देखा होगा। उसके बाद जनाब का परसों मौलाना साहब का काफिला जा रहा था, मौलाना साहब खुद अल्हम्दुलिल्लाह उस पर नहीं थे, और उस पर फायरिंग हुई और हमारी गाड़ियों पे गोलियां लगी है बाकायदा। तो इससे मैटर नहीं करता कि मौलाना साहब उसमें थे या नहीं थे, मैटर ये करता है कि मौलाना साहब को निशाना बनाया गया। अब इस सूरत हाल में आप कैसे समझते हैं कि KPK में हम अपने आवाम तक पहुंचेंगे, हम वोटर तक पहुंचे? ठीक है, मेरा कारकुन तो मुझे वोट देगा, वो तो आप जैसे भी कहेंगे वो हर हाल में देगा, लेकिन आम आदमी तक पहुंचने के लिए मेरे तमाम रास्ते मसदूद कर दिए गए हैं। मुझे रोज़ाना के हिसाब से थ्रेट लेटर आ रहे हैं। आज भी असद महमूद साहब जो मौलाना साहब के बेटे हैं और फर्जंद है उनके, और साबिक वफाक की वजीर है, उनको भी एक लेटर मिल रहा है। तो इस सूरत हाल में मुझे ये बताए कि इनका काम लेटर देना है या हमें माहौल देना है कि हम वहाँ रैलियाँ कर सकें, जलसे कर सकें, आवाम तक पहुँच सकें। अब जिन लोगों ने हमें ये माहौल बना के देना है वो लोग इस वक्त हमें लेटर जारी कर रहे हैं। तो इसका मतलब क्या हुआ? अब असद महमूद साहब को कहा गया है कि आप अपने आने जाने के रास्ते और आप अपने प्रोग्रामों को महदूद करें, और मैं आपसे शेयर कर सकता हूँ ये लेटर, अभी मेरे पास 2 मिनट पहले आया है, और ये भी कहा गया है कि आप अपने आने जाने के प्रोग्रामों को कबल अज़ वक्त किसी को ना बताएं। मुझे ये बताएं कि जब हम आवाम को ये बताएंगे नहीं कि हम कब आपके पास आ रहे हैं, हम कैसे रैली करेंगे, कैसे जुलूस करेंगे, कैसे लोगों से मिलेंगे, मैं समझता हूँ कि ये वो बुनियादी मसला है जिसकी वजह से हम एहतजाज पे हैं, और हम कह रहे हैं कि हमें माहौल दिया जाए। खुदा के लिए हमारी क़यादत, हमारे कारकुनों की जान और माल का हिफाजत किया जाए, जो रियासत की जिम्मेदारी है। तो असलम गोरी साहब, JUI KPK की आप बात कर रहे हैं, तो फिर वहाँ पे एक तो निगरान सेटअप है और वो भी आपकी उसमें आपकी मंशा के मूजब आया है, और दूसरा गवर्नर भी आपका है। तो आप नहीं समझते कि ये मुतालबा आपको अपने गवर्नर से भी करना चाहिए कि वो आपको सिक्योरिटी फराहम करे? देखिए, ये गवर्नर का काम नहीं होता सिक्योरिटी देना। सिक्योरिटी देना वज़ारत दाखिला का काम होता है, उसके अंदर जो एजेंसियाँ होती हैं उनका काम होता है, और जो अदारे इस पे काम करते हैं उनका काम है, गवर्नर का काम नहीं। पहली बात तो ये। दूसरी बात ये कि हमारी मंशा के मुताबिक किसी को सेटअप नहीं है। जो सेटअप पहले था, हमने अपने सारे वज़रा विड्रॉ कर लिए थे आज से 2 महीने पहले। हमारा वहाँ कोई मिनिस्टर नहीं है, ये मैं आपको क्लियर करूँ। इसलिए ये केयर टेकर पूरी निगरान हुकूमत है, हमारी मंशा कोई आदमी, अलबत्ता सिर्फ गवर्नर है। गवर्नर के पास कितने अख्तियारात है, यहाँ कराची में भी एक गवर्नर बैठा हुआ, आप चेक कर लें। तो सूरत ये है कि ये जिन वज़ारत दाखिला काम है, वज़ारत दाखिला लेटर जारी कर रही है। तो मैं इस पे हम लोग परेशान हैं कि हम मौलाना फजल रहमान को रैलियों में कैसे भेजें, वोट लेने लोगों के पास कैसे जाएं। बहरहाल हमारे बहुत से लोग जो है अपने इलाके छोड़ के इस्लामाबाद और दूसरे इलाकों में फैमिलियाँ लेके शिफ्ट हो गए हैं। उन्होंने फैमिली और बच्चे इस्लामाबाद वगैरह में छोड़ दिए हैं और खुद जाके इलाकों में अपने कारोबार कर रहे हैं। इस सूरत हाल में मैं ये बताऊं कि किस तरह ये चाहते हैं कि ये इलेक्शन हो सकता है। या तो उसी तरह बात करते हैं, जमीयत उलमा इस्लाम को बाहर निकालने की कोशिश हो रही है, हमें दीवार से लगाने की कोशिश हो रही है, मेरी और मेरी क़यादत को साइड में करने की कोशिश हो रही है कि ये मसाइल 2 सूबों में है, बलूचिस्तान और KP, और दोनों सूबों में जमीयत उलमा इस्लाम एक बड़ी पार्टी है। पिछले दिनों बलूचिस्तान में जो वाक़यात हुए हैं, हाफिज अब्दुल्ला पे हमला हुआ है, तो हम निशाने पे क्यों हैं? यह हुकूमत हमें बताए कि क्यों हम ही क्यों हैं, या फिर हमें ये कहा जाए कि आप इलेक्शन ना लड़े, हम नहीं लड़ते फिर, या अपने को जिम्मेदारी पूरी नहीं कर सकते अदारे, अगर वजारत दाखिला नहीं कर सकती तो क्लियर कहे कि JUI ना इलेक्शन लड़े, तो खुल के बात करें। इस तरह से हमें दीवार से ना लगाया जाए। आप फिर क्या निगरान हुकूमत पे, फिर वो सूबाई हुकूमत हो या वफाकी हुकूमत हो, उन पे अदम एतमाद का इज़हार करते हैं? आप नहीं समझते कि आपका एतमाद रहा हो इन दोनों हुकूमतों पर? बिल्कुल बिल्कुल, वजारत दाखिला अपनी जिम्मेदारियां पूरी नहीं कर रही है। वजारत दाखिला की जिम्मेदारी क्यों पूरी नहीं कर रही है? जो हमें सिक्योरिटी देने वाले अदारे वो अपनी जिम्मेदारी पूरी क्यों नहीं, सिर्फ थ्रेट लेटर के लिए रह गए
कि हमें हर चौथे दिन एक थ्रेट लेटर, 4 दिन पहले मौलाना साहब पे आता है, परसों उनके काफिले पे हमला हो जाता है, आज असद महमूद को आ जाता है थ्रेट लेटर। ये क्या तरीका है? हम ना आप लोगों के पास जाए, हम वोट मांगने ना जाए, अब रैलियां ना करें, अब जुलूस ना करें, तो मुझे बताया कि इलेक्शन कहते किसको? अब आप तक जब मैं राब्ता नहीं कर पाऊंगा तो इलेक्शन किसको कहते हैं? ये आप भी मुझे इलेक्शन तो यही कहते हैं कि मैं आवाम तक पहुंचूं, अपना मंशूर बताऊं, अपना आइंदा का लाए अमल बताऊं, अपना साबका किए हुई कारकर्दगी आवाम के सामने लाऊं। जब मैं आवाम के सामने जा ही नहीं सकता, आवाम में जा ही नहीं सकता, तो मुझे ये बताया कि ये इलेक्शन कैसे मुमकिन है कि हम लड़ सकते हैं। अच्छा असलम साहब, भला आप ये बताइए कि आप जिक्र कर रहे हैं कि KPK और बलूचिस्तान में आपको इलेक्शन मुहिम नहीं चलाने दी जा रही, आपको वो सिक्योरिटी फराहम नहीं की जा रही जो आपका राइट भी है और जो तमाम पार्टियों का राइट है, और आप ये कह रहे हैं कि आपको दीवार से लगाने की कोशिश की जा रही है, या आप ये समझ रहे हैं कि आपको इंतखाबी जो मामलात हैं उसे बाहर रखने की कोशिश की जा रही है, तो फिर किसको वहाँ पे लेवल प्लेइंग फील्ड दी जा रही है? किसके लिए हालात साजगार बनाए जा रहे हैं? कौन सी पार्टी को वहाँ पे हालात उनके लिए बनाए जा रहे हैं कि वो खुल के खेलें और आपको जो है वो साइड करने की कोशिश की जा रही है? देखिए, मैं समझता हूं कि वहां पर कुछ लोग मसलत पसंदी का शिकार हैं, वो नंबर बनाने का सिलसिला है। और हकीकत यह है कि KPK में असर की नमाज के बाद थाने जो उनके गेट बंद हो जाते हैं और बाहर उन लोगों का राज जो होता है, जो हुकूमत, वो जो जिन्हें आपको कुछ भी कह सकते हैं, दाइश कहते हैं या दूसरे कहते हैं, उन लोगों का राज होता है। शाम को पुलिस अपने थानों में बंद हो जाती है और बाज़ जगह तो थानों से भी पुलिस अपने घरों को रवाना हो जाती है। इस सूरत हाल में मैं नहीं समझता कि बाकी पार्टियां, कुछ लोग हैं वो ऐसे नंबर बनाने के लिए बात है, जैसे फैसल कुंडी साहब है, उनकी पार्टी पीपल्स पार्टी डेरा इस्माइल खां में बल्दियात में चौथे नंबर पे आई है, और वो इस वक्त वो बड़ी बड़ी बढ़के लगा रहे हैं जी, फला भाग रहा है इलेक्शन से, फला हम इलेक्शन से नहीं, हम कल भागे थे आज भागेंगे। दोनों सूबों की बड़ी पार्टी जमीयत उलमा इस्लाम है और अल्हम्दुलिल्लाह हम उस पर इलेक्शन लड़ेंगे, हर हाल में लड़ेंगे। और अगर मेरा वोट चोरी किया गया तो 2018 की तरह हम 10 घंटे भी घर पे नहीं बैठेंगे, हम रोडों पे होंगे। जैसे आपने 3.5 साल अपने चोरी शुदा वोट को बरामद करने में लगाए, हम अपने चोरी मौजूद, अगर किसी के जहन में यह ख्याल है कि अब भी हमारे वोट को चोरी किया जाएगा तो अपने इस गलतफहमी में ना रहे। मैं दूसरी बात वहां 2 सूबों की नहीं कर रहा, मैं यहाँ भी कर रहा हूँ, कराची में, कराची के में भी हमें सिक्योरिटी थ्रेट हैं। कल मेरे घर के नीचे लोगों ने आके कुछ लोग आए हैं और उन्होंने आके जनाब यहाँ पर बसाहर वो डकैतों के रूप में है, उनके पास असला है, सब कुछ है। इंतजामिया को इन्फॉर्म, मेरे पास वीडियो मौजूद है, इंतजामिया को इन्फॉर्म करने के बावजूद भी इंतजामिया हमें सिक्योरिटी नहीं दे रही, तो क्या सिलसिला है? हमें बताया तो जाए। मैंने यहाँ पुलिस को इन्फॉर्म किया, इसके बावजूद मुझे सिक्योरिटी नहीं मिल रही। मैं कराची में बैठा हूँ, मुझे सिक्योरिटी नहीं मिल रही, तो मौलाना फजलमान को डेरा। अच्छा असलम साहब, ये जरा वजाहत कीजिएगा, कराची में आपके घर में क्या हुआ है? मेरे घर में नहीं, मेरे घर के नीचे कुछ लोग आए हैं और डकैतों की सूरत में आए, उन्होंने यहाँ दुकानों पे वारदात की और भाग गए। और ये मैंने 4 दिन पहले पुलिस को कहा था कि मुझे थ्रेट है और इस एरिया में गड़बड़ है, आप जरा इस पर नजर रखें आप, लेकिन नहीं, कुछ भी नहीं, वही एज इट इज हो रहा है जो होना है। तो इस तरह कैसे चलेगा काम? हम मुझे बताएं, मैं इस वक्त कराची के मुजाफात से इलेक्शन लड़ रहा हूँ और वो पूरे एरिया सेंसिटिव एरिया है, ऐसलाबाद का इलाका हो या दूसरे गोट वगैरह हो, तो क्या मुझे कोई सिक्योरिटी मिलेगी? क्या मैं वहां पर अपनी जान हथेली पे रख के जाऊं अपने वोटर के पास? ठीक, कौन करेगा ये सब कुछ? इलेक्शन कमीशन की जिम्मेदारी क्या है? इलेक्शन कमीशन की जिम्मेदारी सिर्फ बेल्ट पेपर छापना है या संदूकची में से गिन के हमें वोट देने हैं? या इलेक्शन कमीशन की पूरी जिम्मेदारी है, वो अगर इंडिपेंडेंट और आजाद इलेक्शन कमीशन है तो दूसरी पार्टियों की तरह मुझे भी सिक्योरिटी, मेरे कायदीन को, मेरे कारकुनों को, हम सबको सिक्योरिटी मिलनी चाहिए। ठीक है असलम साहब, आप हमारे साथ ही रहिए। मैं एक और सवाल से भी आपका ओपिनियन लूँगा। आज मौलाना फजल रहमान ने कहा है कि हम नून लीग के साथ ज़्यादा कंफर्टेबल हैं और उनके साथ ताउन भी करना चाहते हैं, तो उसके क्या असबाब हैं? मैं उस पर भी आपके साथ तफसीली ओपिनियन लूँगा, लेकिन पहले इस्लामाबाद चलते हैं। और इस्लामाबाद में असांखे जॉइन कयो आहे ज़ुल्फ़िकार गोरामाणी सीनियर सहाफ़ी आहिनि, तजिया निगार आहिनि, उन्हनि खां ओपिनियन वठूं था पिया त हीअ जेको इलेक्शन मुलतवी वारो मामलो ज़ेर बहस आहे, उन जा छा ग्राउंड ते बि उनखे ईअं नज़र पियो अचे, छा इस्लामाबाद में भी इन ऑप्शन ते गौर कयो पियो वञे? ज़ुल्फ़िकार प्रोग्राम में ख़ुशि आमदीद। अच्छा ज़ुल्फ़िकार साहब, पहिरियां त इहो ॿुधाइजो त अॼु चीफ जस्टिस बि चयो आहे त कुझु क़ुवतूं जेके आहिनि उहे चाहिनि थियूं पियूं त इलेक्शन मुलतवी थिए। ॿिए पासे मौलाना फज़ल रहमान बि इहा ॻाल्हि करे थो पियो त छाकाणि त उनखे थ्रेट्स आहिनि, उनजी पार्टी खे थ्रेट्स आहिनि त इलेक्शन मुलतवी थिए। छा मूंखे लॻे थो पियो त कुझु क़ुवतूं यानी इस्लामाबाद जा उहे पावरफुल हल्का बि इन ऑप्शन ते गौर करे रहिया आहिनि?
ॾिसो पावरफुल हल्का इन हवाले सां गौर करे रहिया आहिनि या न, पर सियासी सूरत हाल जे अंदरि तव्हां इहा सूरत हाल ॾिसो त साॻियो ई मुल्क आहे जिते पाकिस्तान पीपल्स पार्टी या बिलावल भुट्टो इन्हनि साॻियनि इलाइक़नि में इलेक्शन कैंपेन करे पियो, जलसा करे पियो। पेशावर में बि तव्हां ॾिठो कन्वेंशन हुन जा, कोयटा में बि ॾिठा, पर साॻिए इलाइक़े में मौलाना फज़लुर रहमान साहब जी पार्टी जेका आहे उहा डिमांड करे पई त इलेक्शन जेका आहे उहा कुझु ॾींहंनि जे लाइ मुलतवी कई वञे। ऐं साॻिए ई हवाले सां तव्हां ॾिठो त आसिफ ज़रदारी साहब बि इहा ई ॻाल्हि कई हुई त जेकॾहिं कुझु ॾींहं अॻिते थी वेंदी त इन में को हर्ज कोन्हे को। तंहिं करे इहो हिकिड़ो ओपिनियन त रहियो आहे। तव्हां मौलाना फज़लुर रहमान साहब सां जेकॾहिं सिधो ॻाल्हाईंदो त हू उन जे लाइ मुकमल तौर ते तयारु आहिनि त जेकॾहिं इलेक्शन हिन साॻी तारीख़ यानी 8 तारीख़ 8 फरवरी ते थिए थी त हू मुकमल तौर ते तयारु आहिनि। पर उन जा जेके सबब ॼाणाया वञनि था त उनखे अॻिते कयो वञे, उन में मौसम वारी सूरत हाल बि अचे थी, धुंध वारी सूरत हाल आहे, बर्फ़बारी ऐं ख़ासि तौर ते जेका दहशतगर्दी वारी सूरत हाल आहे उन में इहा सूरत हाल लेवल प्लेइंग फील्ड जे हवाले सां डिमांड कई पई वञे त कंहिंखे बि न मिली सघंदी। त सूरत हाल मुख़्तलिफ़ रही आहे, पर जेका चीफ जस्टिस साहब जेका प्रोसीडिंग करे पियो उन मां इहा सूरत हाल लॻे पई त ही इलेक्शन कमीशन खां मामिलो अॻिते हाणे सुप्रीम कोर्ट जे दायरे अख़्तियार में आहे ऐं चीफ जस्टिस साहब चाहिनि पिया त सूरत में 8 तारीख़ ते इलेक्शन थी वञे। तो अव्हांखे लगे तो भला इस्लामाबाद में इन तरह जा का इनसाइड अव्हांखे जेके सिर्फ मौलाना फज़लुर रहमान न बल्कि ॿियूं सियासी पार्टियूं भी चाहींदी हुजनि त फ़िलहाल ही वक्त जेको आहे उहो इलेक्शन लाइ सूटेबल ना आहे उन्हनि लाइ? ॾिसो तव्हां कोर कमांडर कॉन्फ्रेंस बि गौर सां ॾिसो त उन में बि जेका सूरत हाल आई आहे त कोर कमांडर कॉन्फ्रेंस में भी जेकी राय आई आहे उन्हनि भी चयो आहे GHQ जे अंदरि त असां इलेक्शन कमीशन इलेक्शन कराइण जे हवाले सां जेका बि उन्हनि खे सहूलियत खपंदी उहा ॾियण लाइ तयारु आहियूं, यानी उहे बि इन हवाले सां एग्री थिया आहिनि। पर जेकॾहिं तव्हां ॿियनि मामलनि खे ॾिसंदव त इलेक्शन कमीशन खे ज़ाहिर आहे पैसनि जी ज़रूरत हुई त उहे पैसा बि उन्हनि खे मिली चुका आहिनि। हींअर सिक्योरिटी जे हवाले सां बि कोर कमांडर कॉन्फ्रेंस में उन्हनि खे कंफर्म कयो वियो। तंहिं करे सूरत हाल अहिड़े क़िस्म जी नज़र नथी अचे त इलेक्शन खे मुलतवी कयो वञे, सवाइ इन जे त मौलाना फज़लुर रहमान साहब वाज़े अंदाज़ में डिमांड कनि पिया ऐं उन सां जेके सलाहियल ॿियूं सियासी जमायतूं आहिनि उहे बि पंहिंजी तयारी जे अंदरि असांखे लॻे ईअं महसूसु थिए थो त उहे इलेक्शन कैंपेन करण में उन्हनि अञा देरि कई आहे या देरि करे रहियूं आहिनि। त उन मां कुझु मामला ज़रूरु आहिनि त उन्हनि जी ख़्वाहिश ज़रूरु आहे, पर पीपल्स पार्टी खे तव्हां ॾिसंदव त उहा तव्हांखे ॿिए पासे नज़र ईंदी। चीफ जस्टिस साहब तव्हांखे नज़र ईंदो त हर सूरत में चाहे पियो त 8 फरवरी ते चूंड थी वञे। इलेक्शन कमीशन सूरत हाल नज़र अचे थी। मुंहिंजो इहो ख़्यालु आहे त हाणे उहे इम्कान घटि रहिया आहिनि जंहिंखे इहो चइजे त हाणे हिन तारीख़ में तब्दीली ईंदी। पर बहरहाल मौलाना फज़लुर रहमान जेका ॻाल्हि करे पियो ऐं ख़ासि तौर ते उन ते जेका सूरत हाल हमले वारी थी आहे या उन सां जेको इंसिडेंट थियो आहे जंहिंखे चयो पियो वञे त उहो अञा सूरत हाल ॿाहिरि आहे। मौलाना जो काफ़िलो अॻिते हुयो, पर बावजूदि हिन जे दहशतगर्दी वारी जेका सूरत हाल आहे उहा मौजूदु आहे ऐं उनखे नज़रअंदाज़ नथो करे सघे। अच्छा ज़ुल्फ़िकार, इहो ॿुधाइजो त भला इन तमाम तर मामले में नून लीग किथे बीठी आहे? नून लीग जेका हिकु त अञा ताईं इलेक्शन मुहिम हलाए कोन सघी आहे, उहो टिकटुनि वारे मामले में बि उहा इंटर पार्टी जेका फाइट पई थिए उन इंटर पार्टी के मैटर्स आहिनि उनखे सॉल्व न पई करे सघे। नून लीग जी मंशा छा आहे त छा चूंडूं मुलतवी थियनि या चूंडूं उन्हनि जे हक़ में आहिनि त ही वक़्तु ॾाढो सूटेबल आहे नून लीग लाइ? इन हवाले सां ईअं चओ त ॿिवाटे ते बीठी आहे, इलेक्शन जी तयारी बि मुकमल तौर ते करे रही आहे त साॻिए वक़्तु मौलाना फज़लुर रहमान सां बि इतफ़ाक़ कंदे नज़र अचे थी। ऐं उन जा अंदरूनी जेके मामला आहिनि उनखे तव्हां ॾिसो त पंहिंजी नाअहली बि अञा इन हवाले सां आहे त हू इलेक्शन में 5 साल ऐं या तायात वारी नाअहली वारा मामला बि अंदरि जेका आहे उहा शुरूआती तौर ते असांखे इहा राय नज़र आई। ठीक जुल्फ़कार सां असांजो आवाज़ कम्युनिकेशन सही न पई थे। असलम गोरी साहब, मैं दोबारा आपकी तरफ आता हूँ। आज मौलाना साहब ने कहा है कि हम नून लीग के साथ ज़्यादा कंफर्टेबल हैं और उनके साथ ताउन भी करना चाहते हैं इंतखाबात में। ये नून लीग के साथ ही ताउन क्यों? हम तो ये समझ रहे थे कि आपका कोई पीपल्स पार्टी के साथ इत्तेहाद होने वाला है, स्पेशली पंजाब और KPK के जो मामलात हैं उस पर आप पीपल्स पार्टी के साथ कोई आपकी जुड़त बन सकती है। नून लीग ही फेवरेट क्यों?
पहले तो मैं थोड़ा सा जो मैंने असद महमूद के हवाले से मैंने आपको एडवाइजरी नोट बताया है। जी जी जी। सलीम खां साहब हैं सब डिविजनल पुलिस ऑफिसर सदर सर्कल डेरा इस्माइल खां जी। ये उन्होंने कल 1 तारीख में ये लेटर जारी किया है। उन्होंने कहा है कि आप पर दहशतगर्दों के हमले का खतरा है और आप कोई भी अवामी इज्तमात से ग्रेस करें। अब जब मैं अवामी इज्तमात से मुझे पुलिस कह रही है ग्रेस करें, तो ये इलेक्शन का माहौल मैं कैसे बनाऊंगा, मुझे बताया जाए। तो ये सारी सूरत असल है। बाकी रह गया आपने जो दूसरा क्वेश्चन किया मुस्लिम लीग नून वाला जी। तो मुस्लिम लीग नून हमारे पीडीएम के जितने भी इत्तेहादी हैं हमारे मोहतरम हैं, हम उनके साथ चलना चाहते हैं, लेकिन मुस्लिम लीग नून शायद कुछ अपने मसाइल का शिकार है या उसके जो एडवाइज़र हैं मियाँ साहबान के वो उनको कोई मिसगाइड कर रहे हैं, तो वो उनको तनहा लेके चलना चाहते हैं, जो मैं समझता हूँ उनके लिए भी नुकसानदेह है और उनके साथियों के लिए। हमने इस सिलसिले में पंजाब में हमारी बात हुई है और पीपल्स पार्टी से मुज़ाकरात भी हुए हैं, बात भी हुई है, बात आगे बढ़ रही है। सिंध में हमने अभी तक की ये सूरत हाल है सिंध में कि सिंध में मुस्लिम लीग नून कहीं नज़र नहीं आ रही। मुज़ाकरात करते हैं तो जी आज नहीं कल बात करेंगे, कल नहीं परसों करेंगे। अल्हम्दुलिल्लाह जीडीए और जेयूआई ने कल 90% सीटों पे अपने मामलात फाइनल कर दिए हैं। जनाब राशिद उमर साहब के घर पे तशरीफ़ लाए थे जीडीए के अगवान, तो हमने कल सारा कुछ 90% करके 10% वो सीटें जिन पे डेडलॉक नहीं है, मशावरत है, तो वो भी 2-4 दिन में हम क्लियर कर देंगे। इसी तरह एमक्यूएम के साथ हमारी बातचीत कराची में चल रही है, लेकिन और एमक्यूएम के साथ तकरीबन हम 50% कर चुके हैं। 50% तो मेरा ख्याल है कल हमारी एक मीटिंग हो रही है, उसमें हो जाएगा। लेकिन हमें एक चीज़ समझ नहीं आ रही कि नून लीग कहाँ खड़ी है, कितनी संजीदा है, वो इलेक्शन लड़ना चाहती है नहीं लड़ना चाहती। उनकी यहाँ जो टीम है, अगर एमक्यूएम उनसे बात करती है तो ऐसी बात करते हैं कि वो उनके साथ डेडलॉक आ जाता है, हम बात करते हैं तो हमारे साथ उनका यही रवैया है। जीडीए बात करती है तो जीडीए के साथ भी ये रवैया है। मुस्लिम लीग नून अगर पंजाब में बात करो तो उनका यही रवैया है। तो इस तरह की सूरत हाल में हम नहीं समझ रहे हैं कि मुस्लिम लीग नून कहाँ खड़ी हुई है और वो क्या अपने इत्तेहादियों के साथ चलना चाहती है। मौलाना का मकसद कहने का यही था कि हम मुस्लिम लीग को प्रेफर देते हैं, लेकिन जब मुस्लिम लीग नहीं चाहती तो हम जबरदस्ती तो किसी के गले का हार नहीं बनेंगे। लेकिन मैं एक बात आपको क्लियर कर दूं, आज आपके प्रोग्राम के तवज्जुह से मैं एक बात क्लियर कर दूं कि जमीयत जिस वक्त ये सारी क़यादतें जो आज बड़ी बड़ी पार्टियां बनी हुई, ये सारी मुल्क छोड़ के भागी हुई थी, मैं 3.5 साल पाकिस्तान की रोडों पे जाली इलेक्शन के खिलाफ तहरीक चला रहा था। मेरे कारकुनों ने पसीना गया, खून दिया पाकिस्तान की सड़कों पे, और जिसकी वजह से इमरान खान यहाँ से गया है। मैं अपना वोट मुफ्त में किसी को नहीं दूंगा। असलम साहब क्या सिंध की सतह पे और पंजाब की सतह पे तो आपने बात की कि पीपल्स पार्टी के साथ, सिंध की सतह पे भी क्या पीपल्स पार्टी के साथ भी सीट एडजस्टमेंट पे गौर कर रही है जेयूआई? देखिए, पीपल्स पार्टी से हमने शुरू में मुज़ाकरात हुए हैं, लेकिन पीपल्स पार्टी भी इसी गलतफहमी का शिकार है कि हमारे अलावा सिंध में कोई नहीं है। और हालांकि उनको 15 साल की कारकर्दगी उनके सामने है, लेकिन इसके बावजूद जब उन्होंने बिल्कुल किसी और अंदाज में बात की तो मजबूरन हमने फिर अपोजिशन इत्तेहादों जमातों का एक इत्तेहाद बनाया और इस वक्त इंशाल्लाह वो इत्तेहाद कामयाबी से अपनी सीट एडजस्टमेंट मुकम्मल करने जा रहा है। बहुत। और मैं फिर एक बात वही जो बात अर्ज कर रहा था कि मैं अपने कारकुन के खून पसीने को मैं मुफ्त में किसी को वोट नहीं दूंगा। कोई ये समझे कि अगर जमीयत हमारी मुफ्त में ऐलान कर देगी हमारी हमायत का, नहीं, ये मेरा एक भी वोट है कीमती है, और कुछ देगा तो कुछ ना सिर्फ आपका बल्कि हर वोट जो है वो कीमती है, हर पार्टी का वोट कीमती है, हर शहरी का वोट कीमती है, एक एक वोट कीमती है। बहुत शुक्रिया असलम गौरी साहब, आपने बड़ा तफसीली तौर पे अपना नुक्ता नज़र पेश किया, अपनी पार्टी का नुक्ता नज़र पेश किया, और आपका ये कहना है कि क्योंकि इस वक्त हालात साजगार नहीं है और आपकी पार्टी जो है वो अंडर अटैक है, उन पे हमले हो रहे हैं, तो इसलिए आप चाहते हैं कि इंतखाबात जो हों वो डिले किए जाएँ। बड़ी मेहरबानी असलम गौरी साहब, ज़मीर घुमरो साहब, जुल्फ़कार गोरामानी साहब। असां कोशिशि कईसूं त यासीन आज़ाद साहब खां भी उन जो ओपिनियन वठूं, ऐं जेका ॿुधणी थी आहे सतरुकनी बैच जेका अहम ॿुधणी कई आहे उन ते उन्हनि जो ओपिनियन बि अचे, बल्कि कम्युनिकेशन गैप जे करे उन सां प्रोग्राम में न थी सघे। असां कोशिशि कंदासीं त सुभाणे इन मामले ते वरी ॿीहर यासीन आज़ाद साहब खे बि वठूं ऐं इहो को अहम तरीन मामिलो आहे, इन ते अञा डिबेट करायूं। हिते हिन प्रोग्राम जो वक़्तु पे पुॼाणी ते थो पहुचे, असद मुमताज़ खे ॾींदा इजाज़त। सदाईं गॾु।